तो अड़ंगा भी फूकणा पड़ेगा, दवाई दुई छिड़कवाणी पड़ेगी। काटा उल्टा फेर हो जा सै इतना ही। बता। आंटी, राम राम। राम राम बेटा। ठीक हो? मैं तो ठीक सूं, तू ठीक सै के? मैं भी बढ़िया। हाँ, बड़ी होगी तू तो। उम्र के साथ साथ बड़ा तो हो ही जावे बालक भी। बात तो बेटा या भी ठीक सै। फेर एक बात तो सै बेबे, तेरे मामा घर रह रह के उन्हें की भाषा सीख गई तू तो। और सब बढ़िया? हाँ, ठीक ठाक सै। और तेरी माँ ठीक सै के? माँ तो बढ़िया है, बस थोड़ी कई दिन हो गए, मैं तो जाण ए ना पाऊँ नी, काम ही घणा हो जा सै, करूँ भी के। ना, थोड़ी बीमार रवे है, मतलब बीमारी है ना थोड़ी सी, डॉक्टर ने कह राखी है आराम करण खातर। जब तो पूछण लाग रही हूँ, मन्ने भी न्यू तो सारा बेरा सै। फेर कई दिन हो गए इन्ने चक्कर मारी, फेर तू मिल गई तो पूछ लियूं, हाँ, के बेरा कद जाया जागा, और फेर नरे उलाहने देगी, घणी बड्डी होगी बेबे, तू तो क्यां न म्हारे कानी आवै थी। हाँ, याद तो घणा ही करा है मम्मी थामने। ए बेरा सै, कोई बात ना बेटी, जा के आऊंगी अर कह दिए मेरी ताई मिली थी। तू न्यू बता, कौन सी में पढ़े है रे? मैं तो दिल्ली पढ़्या करूँ, बीए में। बीए में? हाँ। बेटा देख, मन्ने तो बेरा कोनी के हो सै बीए। ठीक सै, मन्ने बेरा 10वीं 12वीं बस इन्ने का बेरा सै। कोई बात नहीं बेटा, पढ़ लिख के कामयाब हो जाइए, जिंदगी बन जाएगी। ना आड़े के धरया है, वो है गोबर गेरणा सा सारी उम्र। सही बात है। और तेरी मम्मी ने तो बेटी तेरा ही सहारा घणा सै। न्यू कहा करें, बेटी का लार सा तो होया ही करे सै। काम में भी हाथ बटवा दे और एक सहेली भी हो सै। हाँ। हैं? सारी दुख की सुख की सारी बतला ली माँ बेटी की। कोई बात नहीं। और तेरा बाबू पीवे सै के, छोड़ दी पीणी? इब तो थोड़ा सुधर रहा है। चलो, अच्छी बात सै बेटा, सुधर जा तो। दवाई दुआ के, फिर किम कर करके फिर थोड़ा शांत करे ना, तो बहुत आदत लाग गई थी बीच में तो। ले बेटी, वाए बात सै, तेरी माँ के किमे बीमारी थोड़ी सै, या मर्जे बैठ रही सै, हैं? बेचारी धंधा भी करे, ऊपर तो उसका कलेश। कोई बात ना, ले भी छोड़ देगा तो भी ठीक सै, मैं तो न्यू कहूँ, आगे की जिंदगी तो सुधर जाएगी, थारी भी और तेरी माँ की भी। और वो भी के धरया उसमें, किसा रह रहा है, जमा दारू ने के पियो है वो, दारू ने वो पी रख्या सै जमा। पर ठीक खोखला हो रहा है, चालदे न चक्कर आवें सैं। संभालना तो पड़ेगा हमने ही। तो बेटी, दूसरा कौन संभालेगा? न्यू कहा करें, अपना मारे छाह में गेरे। दूसरे तो जी से लेने के सैं, कोई किसे का कोनी। किन्ने जाके आओ सर? बस जाऊँ थी नहीं आके। ठीक सै। ठीक है। जाया। सुना है के? कित सै? और रसोई में, के कहो थे? के कहूँ था? मैं कहूँ था, पकौड़े बना दे आज। पकौड़े? घर में रोटी पाउण तक का आटा ना बच रहा, सो दिए थामने। अरे तो बेसन के बना है, गेहूं के आटे के ना बनाने। तो बेसन भी तो चाहिए है, वो भी। तो मैं हम जुबान लगाना रे, इतना काम कर लेंगे मैं। तो काम तो मैं करने लाग रही थी, जद ना ही है बेसन तो कड़ ते पकौड़े बना दूं? मन्ने नहीं बेरा, पड़ोसियां मांग ले जाके, जा। मन्ने कह दिया ना, मेरा कुछ तो जिक्र है पकौड़े खाण में, हंसे ते दो पैग लगाण में। या एक कसर रही थी, इब चून और मांगण लाग जाऊं। क्यों? और के तन्ने किले जीत लिया आड़े आके? किले जीतण वाली कौन सी बात है? ल्या दो बेसन, बना दूंगी पकौड़े, मांगण तो मेरे तै ना जाया। तू तो के, तेरे देवते मांग के लाऊंगे। जा। और मैं को ये क्या है? तेरा कसम जीवा ही वे। हाथां में चूड़ी ना पहर राखी तन्ने। तो कल लड़ाई में थामने तो कर दी थी सारी चूड़ी, और माँ तो कही थी दवा ल्याओ, तो माँ ने मैं कोई मारे से गलत रहा है? तो मैं जिंदा धब रहे, पक्का मेरा पट लिया है। एक में काम की नहीं रही तो। तुम पागल हो रहे हो कि किसी हरकत करण लाग रहे हो? मैं थारी घरआली हूँ, कम से कम इतना तो याद रखो। अरे तो मैं भी तो तेरा पति देव होऊंगा। तो रोज रोज इतनी पी के आनी जरूरी के थामने? तेरे बाप के पीसे पीऊँ हूँ, खुद कमाऊँ हूँ, खुद उड़ाऊँ हूँ। उन्ने पीसा का घर में जाटा लियाओ तो कोई भूखा ना सोगा। मेरा दिमाग खराब ना कर, तू फिर वह बात करना है। यो काम है तेरा, रोटी मैं बनाऊँ, तू बनाओ है? तो रोटी मैं बनाऊं, लेकिन कमा के ल्याण का तो हक आपका होगा। मानू मेरा क्यों कि मैं घर में काम करूं? ओहो, कमाण तैयार है। तो भरतू का चीजें लाग रही है। ताहड़ा लेके उड़े मंडी जा जाके, रुपये 600 लोगे शाम ने दिहाड़ी के। थारा दिमाग चल गया के? मैं दिहाड़ी पे जाऊंगी जद यो घर चलेगा? क्यों? लुगाई नहीं कमा सकती? सारी जिम्मेवारी मर्द माणसां की होंगी घर की। मर्द लाऊंगे कमा के, लुगाई बैठ के ऐश करेंगी, हैं? या कौन सी बात सै? कौन सी किताब में लिख रखी है बात, न्यू बता दे मेरे तै। कौन से में ना लिख रखी, सही कहो हो। जिसे थारे लक्षण है ना, मन्ने कमा के खुआना पड़ेगा। हाँ, तो जा। हम तो किमें करण तै रहे। क्यों? जिब कह दी तेरे ताई, मैं कोन करता भाई काम। निकल, चल। भाभी, राम राम। राम राम देवर, ठीक सो के? मैं तो ठीक सूं। कम तै कम उसने, तेरे रविंद्र ने तो समझा ले, वो बहू ने पीटे दारू पी के। स्याणा, थमने बेरा कोनी सारी बातां का। बहू भली कोन्या, एक भी जबान ऊपर ना आण दे किसे की भी। मेरे स्यामी बोली जा सारी हाण। एक बात बताऊं भाभी, आजकल रिश्ते बहुत मुश्किल तै हों हैं। तेरे का हो तो गया ना, इसने ब्याहवै कौन था इस बेवड़े ने? तने बेरा कोनी, कुकर गलियां में पड़्या रहे। बेरा इस बात का। फेर तू बहू में दोष काढ़े, अपने छोरे ने तू देखदी कोनी। छोरे ने के मैं धमकांदी कोनी, घणा ए धमकाऊं हूँ, और मार भी दूं सूं मैं तो। तो मैं वाए तो कहूँ हूँ, छोरे ने समझा। काल मैं उरे के जा था, पिटण लाग रहा था, बताइए, बोले बाहर ते ही आवाज आवे थी। तो आंदी है, मन्ने उसके अच्छे धरे सै, बहू ना बताई जब। मखा कोई बात ना बेटी, इसका के करूं मैं, मेरे तो कर्म फूट रहे सै। करे तो तैं की, और हम कुकर करांगे, नू बता। नू कहा करां, ब्याह रख्या सै, किमे घणी सी कह दूंगी, जे किमे सोच गया, तो फिर उस ढाल मुश्किल सै। एक तू तेरा साथ में लेना है। भाभी, तने नू सोच सोच के यो सिर पर चढ़ा लिया, मेरे भी तो एक सै। देख लीजिए, मजाल जे किमे भी कर दे तो। थारा बहू सूधी आ रही है, जिद्दे तो म्हारली नरभाग सै, अर इसे की आड़ में तो छोरा पीवे सै, ना इसने के शौक सै पीण का किमे। भाभी, औरत ते औरत की दुश्मन हो रही सै, तो कम ते कम बहू की मेर ले ले। तो मेर लेण ने मैं के कहूँ हूँ, मैं के सिर फोड़ूं उसका? उसे की मेर भरूं सूं मैं तो। सिर फोड़न की बात कोनी, तू समझाओगी ना तो बहू भी समझ जाएगी और यो छोरा भी समझ जाएगा। इसने पीसे धेले ना दिया कर। मैं कड़े ते पीसे देऊं? तो और वो कड़े ते ले आवे थे, न्यू बताओ मैं। तो वो पिलसण ल्यूं सूं बस या, और मेरे पै कड़े गिन्नी धरी सै। तो न्यू बताओ, वो के कमावे सै और वो कित ते ले आवे है? न्यू कहा करे, पीणी है तो कित ते मिल जा सै, दे भी दे सै। ठीक सै भाभी, मेरा तो काम था समझाने का तेरे ते, बाकी तेरी मर्जी। घर उजड़दी देर कोन लाग्या करे। घर साबत सै ना, जिद्दे बोलण लाग रहा। के करके छोड़ेगी, हैं? न्यू बता दे मने, क्यों जुलूस कढ़वा रखा म्हारा? के हो गया माँ, मन्ने के कर दिया इब? देख, कितनी सूधी बणे सै, तन्ने के कर दिया? के बात? बाहरल्यां ने क्यूकर बेरा पाट गया, तू घर में क्यूकर रहवे सै? छोरा तन्ने के कह सै अर के ना, हैं? किस ते कह के आई थी? मैं तो घर ते बाहर भी ना गई माँ, मन्ने तू इतनी सूधी ना बणे जितनी। माँ, किते गलती करी हो जिद्दे तो मैं या बताऊंगी कि माँ, मन्ने या गलती कर दी। ना, तू के गलती करे सै, हैं? सब किमे मेरे छोरा पर थोप दे सै। नरभाग किते की। लिकड़ क्यों ना जांदी, मर क्यों ना जांदी? क्यां खातर म्हारा ढूंढ का नाश कर रख्या तन्ने, ए नरभाग किते की। माँ, इब ना कदे की लिकड़ जांदी मैं इस घर ने छोड़ के। वे छोरी जिनका माँ बाप ना होते, वे किते जोगी ना होंदी। अर एकले भाई के भरोसे यो कदम ना ठा सकती मैं। न्यू तो माँ, मेरा भाई बहुत अच्छा है, मेरी खातर जान तक देण ने तैयार है और बहुत इज्जत है उसकी। न्यू झोला ठा के चली गई तो लोग उसने जीण ना देंगे माँ। थम मारो पीटो, मैं किते ना जाऊं, इसे घर में रहूंगी। इस घर में रहोगी ना तो ढंग सिर काम कर लिया कर इसे, क्यों पिटण के काम करे, हैं? और फिर लोग गालां में डाट डाट के उलाहने देण लाग गए, उन्हें सपने आवें सैं। तो माँ, तेज बोलोगे तो बाहर सुनेगी। अपने घर में राजी सुथरी ढाल रहा करो माँ, कोई दूसरा की कीमत अपन किमे कह देगा। ओ हो हो, ये शिक्षा मैं तेरे पै लूंगी, कौन के कह देगा? म्हारा मुंह का चेपी ला दे माँ बेटा के। एक गाडी जबान सै और हमने न्यू कहा चुप रहा करो। कोई किमे कोनी बोले, ढंग सिर काम करे तो ठीक सै। कित कसर रहगी माँ मेरे काम में? मन्ने एक बार तो बता के बेटी, तू यो काम ढंग तै ना करती, अर मैं वो काम जितना थम चाहो ना, उसते भी सुथरी ढाल करूंगी फिर। एक तो सारी हाण रोया मत करे, ठीक सै? किसने खा के मानेगी, न्यू बता दे मन्ने, ए डाकण है। माँ, किसे बोल बोलण लाग रहे हो थम ही। घर में जणे आपां तीन हाँ। मैं तो न्यू चाहूँ हूँ, आप राजी खुशी बोले जाओ मन्ने, मैं आपकी सेवा करे जाऊँ, इसते फालतू मन्ने कुछ ना चाहिए माँ। डट जा तू, सेवा करण का टेम आओगा ना, जिद देख लूंगी किसे के पां धो धो के पीवेगी। इब्बे सुख का सांस कोनी आण देंदी, तू घेटी तले उतरण कोन दे हमने। सेवा तो माँ टाइम बताओगा कितनी करूँ, कितनी की ना करूँ, क्योंकि मेरे मन में है ना किते भी थारे खातर मैल कोनी। और थाम बेरा ना क्यों मेरे के लिए इसा बर्ताव करण लाग रहे हो, न्यू थारा बेटा। के बर्ताव कर दिया? हैं? खुली छोड़ दिया तने? हाँ? किम्मे करो, किसे ने किम्मे कह के आओ, कोई मतलब नहीं रखा हमें। तो माँ, मैं घर ते बाहर तो कोन गई, मन्ने किस ते के कह दी? रहण दे, ठीक सै, और मेरी बात सुन ले, न्यू मत सोचिए अक मन्ने किसे बात का बेरा कोनी। जै किसे के धोरै तू खड़ी दिखगी, लुगाई पता या कानी बाती लागदी दिखगी, तो तेरी खैर नहीं सै। मेरे घर की बात जब बाहर चली गई नहीं पाछै, तो तेरी जीभ ने खेंच ल्याऊंगी। तो या बात माँ, थम अपने बेटे ने बोल्या करो ना, कि वो पी के ऊंचा ना बोले। अर जै आपां तमाशा दिखावांगे तो लोग तो तमाशा देखेंगे। तमाशा तो तन्ने दिखा राख्या सै, अर वो तो मर्द माणस सै, ऊंचा बोलेगा अर तन्ने सुणनी पड़ेगी। माँ, इब यो मन्ने उल्टा बोले ना तो थमने अच्छा लागे है, लेकिन टाइम का नू ना बेरा होता, कद फेर हो जा। हो जाएगा फेर, घणी शिक्षा मत दे, काम कर ले। और ढंग सिर अड़ंगा उड़ंगा सारा बारी दाव काढ लिया कर, देख कुकर खिंड्या पड़्या सै, किते प्लेट पड़ी सै, किते ट्रे पड़ी सै। माँ, ये ठाण आई थी मैं तो। वो फोन बाजण लाग रहा रे। के कमी छोड़ू हूँ? के चल इस टाइम? रोटी बना रखी, रोटी खा लेते पहले, फिर चले जाते। वो मार दिया मठुआ है। मेरी सासू वाली कै बार समझा रखी है, बाहर जाऊँ टोक्या ना कर, किसे बढ़िया काम जाऊँ था। टोकण ने मन्ने के कह दिया थारे तै? रोटियां की तो कही है, अर इसा के काम जाओ थे? तन्ने बताऊंगा मैं, के काम जाऊं हूँ, के काम आऊं हूँ, तेरा पूछ पूछ करूँ के सारे काम? मैं या ना कहती मेरे तै पूछ पूछ काम करो, मैं रोटी खाण की तो कहूँ थमने। अरे मन्ने ना खाणी रोटी। अर सुण ले काम भी, ठेके में जाऊं था, और तन्ने टोक दे, बंदे पाओगा वो। वो ठेका खाण ने दे देगा? मन्ने तो पीण ने तो दे कम तै कम है। और घर ने दो जी और रहे, उनका के? भाड़ में जाओ जी, तू अपने आप ने जी मानै है, कुछ ना है तू, धर्म धक्का दे रखा तेरे ताई, चेप दी मेरा भी ना काम है। यो तो भगवान जाणे धर्म धक्का किसने दे रखा है, वो तो मेरे छाती में निभाण लाग रही हूँ। हाँ तो मर जा फिर, छोड़ दे पंडा म्हारा, कुण कहता तेरे ताई निभाण की? जे मन्ने अपने घर के अंदर ठाड़ होती ना, तो थारी इतनी हिम्मत ना थी कि मन्ने इतना सब कुछ कह दो। और तुम्हारा गाम राम भी बसदा होगा, पूरा गाम ने इकट्ठा कर ले जाके। न्यू जाके दूसरा का झोला टेकूंगी ना, और दूसरा घर ना जाऊंगी, तो कल ना दुनिया मेरे भाई ने सुनाओगी, तो मैं कुछ ना कहती थमने, थम जाओ कर लो जो भी काम। तेरा भाई भी ना टेकण दे तेरे ते झोला, इस बात का खूब बेरा है। होणी सै तो होणी, पहले माँ बाप ने खा के उड़ै, अर म्हारे का धन मरवा के मानेगी। रोवै क्यों? मर गया कोई अपने घरां? तो थम इतने तेज क्यों बोलो? फिर बाहर के लोग सुन के कहेंगे माँ ने, और फिर माँ आके मेरे सर पर चढ़ेगी। वो खाण ने देगी जाओ के? बाहरले माने क्यों तू और क्यों सुणे उनकी? बाहरले लोग कह के जाओगे, बाहरले की मान लिया कर, खसम की ना मानिए कदे एक भी। कबार खसम बना लिए। थम पागल हो रहे हो के? किसी बात करण लाग रहे हो? मैं थारी सारी बात सुन ली हूँ, सारी सह ली। उसका मतलब यो थोड़ा ना कि थम मेरे पे इल्जाम लाओगे। ए, कौन सा इल्जाम लगा दिया? के गोली मार दी तेरे? तो ये के बात है कि बाहर खसम बना रखे हैं? के तसल्ली? इसे संस्कार ना दे रखे मेरे माँ बाप ने। खूब दिखे संस्कार है, माँ बाप सै कौन संस्कार देवो कित्ते के होंगे जिबे तो किमे बताओगे तेरे ते ज्ञान की बात है। उन्हें तो डस गई पहले, कति नागण बन रही है। कोई बात कोन, थारा कसूर ना है। तो फिर मन्ने क्यों कहा, अगर मेरा कसूर ना है तो फिर? सारा खोट खुद का है, फिर न्यू कहते थारा कसूर ना है, खुद की गलती नहीं माननी इसने। तो कहण लाग रही ना कहूँ आगे तो, थारा जो जी करे ने, थम कर लिया करो। हाँ तो करण देगी जीभ ने, मन्ने ना बेरा के मन्ने किस टाइम भूख लागे है, किस टाइम प्यास लागे है। माणस तो सूं कोनी, पेट में पत्थर सै, गांठ सै। तो मैं तो अपना फर्ज समझ के कहूँ थी थारे ते या बात, और थम मन्ने अपनी ना मानते तो ना कहूँ आगे ते। जे मेरी होवा रे तो मान लेंदा मैं। ठीक सै। इस घर में सिर्फ तू एक नौकरानी सै, अपना काम कर, दिन तोड़, टुकड़े खा, बस, इसते फालतू कुछ नहीं। मेरी माँ तो भी कुछ नहीं कह देगी। सही कहूँ, हूँ तो नौकरानी है, जे इस घर की सदस्य मैं भी होती तो शायद मेरे ते प्यार तै आ जाते आप। न्यू ना बोलती, ना माँ न्यू बोलती, वा भी आपने समझाती कि बेटा या भी बिरानी जाई, इसने ढंग तै राख्या कर। मेरी माँ खातर कुछ नहीं बोल देगी, दुनिया का आग लगा दूंगा मेरी माँ ते कहो किमे कह देगा तो। और तू उसके ऊपर इल्जाम लगाण ला रही बिना काम के, वा समझांदी कोन तेरे ते, फलाण कोन करदी, हैं? के चाहो तू? कुछ ना चाहती मैं। और जे ये हरकत कोई थारी बाण गैल करता तो थारा बर्दाश्त हो जाती? अरे मेरी बाण तेरे बरगी होती ना कुछ लेनी, तो मैं जांदा है कोन उनके घरां, हूँ मेरा ले कदे भी। कुलक्षणी ने मन्ने के कर दिया? मेरे तो या समझ में ना होती, 24 घंटे थारे पैर धो धो पी जाऊं, फिर भी मन्ने ये ताने मिले हैं। अरे दिमाग हो तो समझ में आओ ना। ठीक सै। कति डांगर सै डांगर। जाओ थम, कुछ ना कहती मैं थमने। हाँ, ये है ना, आशु पूछ ले, क्यों अशुभ काम कर रहे सारे? इब इन्हें ठेके पर जाते आने भी शुभ और अशुभ चाहिए। राहुल, ओ राहुल, राहुल। राम राम मौसा। राम राम। ठीक सो के? हाँ, मैं ठीक सूं। और? बस ठीक ठाक। वो सुनी कोनी, वो बालकां ने पढ़ाण लाग रहा था। कोई ना। उरे यार, तेरे पड़ोस में एक भैंस देखी है। अच्छा, अच्छा। भैंस लेण आया था, क्यों गर्मी आ गई, वो नाट गई। फिर आ जाओ भीतर ना। कोई ना, ना, उसका दूध काढणा है ना। अच्छा, वो चेक करोगे हाँ, फिर मखा ले इतना वो ले आसानी सुनी गई हूँ, मखा ले मैं एक बार राहुल धोरै जा आऊँ। ठीक सै। सुण ए, के चा बनाइए? ना, चा रहण दे, चा पाछे पीऊंगा, मैं एक बार दूध काढ के ना देख के फिर आऊंगा। तो फिर के बात होगी मौसा? कोई बात कोनी, मैं तो तेरे ते एक बात करण आया था। हाँ, बताओ। नू बता, वा छोरी हमने बेच रखी है। सृष्टि? हाँ। के बात होगी? नू कह सै के बात होगी? क्यों अनजान बन रहे सो? थमने बेरा कोनी? तो मौसा, हमने क्यां का कोनी बेरा, जो बात सै बताओ ने। तो बालक ने ब्याहवां थ्यावां है ना, तो उसकी जिम्मेवारी ना, तो फिर बताओ के बात सै? के बतावां है? रोज तो वो दारू पीवै है, पड़्या रह सै गलियां में, और रोज उसने पीटे कसाई की ढाल। दारू भी पीवे है? मौसा, वे तो नू कहैं म्हारा छोरा बीड़ी तक का भी ऐब कोनी यार, थाम के के बताण लाग रहे हो? मैं झूठ बोलूं हूँ? ना, झूठ तो कोनी बोलते। तेरी भाण ने कदे फोन फान कोनी करया थारे धोरै? बतांदी कोनी किमे बात हो। हम तो जब भी फोन करां हां, नू कह भाई ठीक सूं हम, किमे दिक्कत ए कोनी, और म्हारा तो सारा परिवार सही है। जिब्बे तो कहूँ हूँ, संस्कारी बालक इसे हो हैं। खुद उठै वा सहन लाग रही अत्याचार, और थारा आगे जिक्र भी नहीं करदी। लेकिन इतने संस्कार भी किसे काम के कोनी। या तो गलत बात सै मौसा, जो अगर किमे उसके गैली बीत रही है तो बतानी चाहिए। उसका भाई जीवै है, मरया थोड़ी ना है, माँ बाप पे तो मरे हुए हैं। कसाई की ढाल काटे हैं। कोई बात कोनी मौसा, थारा बहुत बहुत धन्यवाद, थमने मेरे तै बताई या बात। अरे मन्ने तो एक दिन वा उसकी सासू भी समझाई थी, लेकिन वा भी क्यां ने सुने थी, उसने भी अपना बेटा दिखा है। फिर तो वा बात होगी मौसा, नू है, माँ बेटे दोनों एक से हो गए। और बाप सै कोनी, वो क्या करने है, जिस घर में आदमी नहीं होने उस घर में भी ये कुकर्म हो। एक चीज और भी तो सै ना, जब मौसा जिया करता जब तो इसी किमे बात ना थी। अरे वो तो पंचायती आदमी था, उसके मरया पाछे तो ये सारे ना यो दारू पी जा, दारू के नेड़े कभी कोनी लिकड़ा जा वो जीवै तो। या बात तो सही। चलो कोई ना, आ जाओ फिर इतना ना, मैं एक बार दूध देख आऊँ, फिर पाछा आऊंगा। अच्छा। हाँ। नू थारे बालक भी दूं। कोई बात कोनी, मैं धार मार लूँ उसकी भैंस। आ जियो फिर है ना, हाँ, इतना नू ताजा पानी भी ले आऊंगे। ना, आऊंगा मैं। माँ। हाँ। पिसण आ री तेरे लिए। के था, के करेगा? चाहिए थी मन्ने। हाँ भाई, तू मेरे पर रुपये मांगे, थोड़ा बहुत काम धंधा कर ले, तै कती ए न्याल हो गया। जब मेरी माँ बैठी तो मन्ने के चिंता है? बेटा, माँ सारी उम्र कोनी बैठी रहे। अरे पिलसण तै कितने दिन काम चाल जाएगा, न्यू बता, कितने की मिला है इसी? माँ, जो यमदूत आ गया ना तेरे प्राण हरण, भजा दूंगा उल्टा। मेरी माँ ने मेरे तै पहले ना मरण दूंगा। बेटा, मौत ने कोई टालनिया कोनी, कहण सुणन की सौ बात हो। देख, तू इतनी पियो है ना, बहुत जी दुखी पावै सै। अरे कदे मैं किमी हो जाएगा, न्यू बता, मेरा के सै फिर? हैं? मन्ने किमी और दिखा सै के? ए माँ, ठीक सै, छोड़ दूंगा। जे पिलसण आ रही है ना, तो रुपये दे दे, एक दो उधारी हो रही है, वो तो उतार दूं कम तै कम। तेरी कसम, कोन पीऊंगा पछे। तो कितनी की उधार कर राखी सै, न्यू बता। उधार तो घणी कोनी, 50-60 हजार रुपया की है, फिर न्यू 2-3 हजार रुपये दोगे ना, चला दूंगा मैं काम, फिर मैं काम लग के तार दूंगा। बाकी ये तो अड़ास आले बंदे हैं। तो भाई, पिलसण तो तन्ने बेरा इतनी मिला सै, तन्ने दे दूंगी, फिर घर का खर्चा कुकर चालेगा। चल ले, कोई बात कोनी, घी बेचा था, उसके आ जाएंगे, घर का काम उस तै चला लूंगी। पर देख, ये पीसे ले जा है ना, जिसके सै उसके दे दिए बेटा। ते कोई न्यू कहवै ना, तेरा छोरा के इतने रुपये मांगा सा। मैं बताऊं, मेरा मरण हो जा सै, लिकड़िया कोन जांदा गाल में का। ए माँ, तू चिंता ना कर, अपना घरां कोई मांगणिया कोनी आण दूं मैं। देख। बस तो बेटा, मैं न्यू ए चाहूँ, जब गाल में के लिकड़ै ना, तो लोग न्यू कह, देख फलाणे का छोरा के सुथरी काम करे सै। कोई ना माँ, यो दिन तावला होगा। जिब पीसे कमाऊंगा, नौकरी लागूंगा ना, सारे तन्ने सैल्यूट ठोकेंगे और न्यू और कहेंगे, ए, तेरे छोरे ने कहिए, म्हारे बालकां ने भी ले जाओ, किते नौकरी लगवा देवे। देख, ये दिन भी आओगा अपना। देखो बेटा, मेरा जिंदा जी यो दिन आ जाएगा के। बाकी देख, उम्मीद तो मन्ने तेरे तै बहुत सै। तो माँ, तेरे उम्मीद पे खरा उतरूंगा। ये तो तन्ने बेरा है ना, एक दो यार दोस्त सही सैं मेरे, वे लफंडर सैं, उनके लिए उनका साथ छोड़ दूंगा और सुधर गया ले बस। तो बेटा, इसे यार दोस्तां के साथ क्यों रहवे? तो कह तो न्यू कहा करें, एक भैंस सौ ने लिवाड़े, वा बात हो रही सै। गंदा के धोरै बैठ के गंदा ए कुहावै सै। तो मैं कहण तो लाग रहा हूँ सारी बात, थारी कसम तो ही खाली, यकीन ना होंदा के मेरे ऊपर है। ठीक सै ले, कोई बात कोनी, इतना तो इतबार सै मन्ने। ना, मैं एतवार नै तो रुपये देने टाल कर दे बेशक। अरे डट जा, मेरा पहले ही दिमाग खराब हो रहा है। ले जाइए रुपये तो, और किसे के देने सैं ना, दे दवा दिए। हाँ। ना खामखा ना घरां आओगे तो मेरे बर्दाश्त कोनी होगी। माँ, मैं तुम्हें कहूँ, दिमाग क्या खराब करना रही है, बन्नो ले रखी तन्ने यहाँ। मेरा भी कर दे है, तेरा भी कर दे है, इस तरह पंडा छुटा रहा। अरे मैं क्यूकर पंडा छुटवाऊँ? लड़ाई तै डरदी मैं आड़ै पड़ी रहूँ सूं घेर म्ह आधी हाण तै। मखा खामखा नै कां कां, मन्नै कोनी सुहावै भाई। ए माँ, मेरे आला काम करया कर, चार उठदी के मार, चार बैठदी के, अपने आप पाधरी होगी। के मारूं, एक गाड्डी जबान सै उसकै, हैं? कच्ची गैल काट दे जीभ नै। अरे के लोग उलाहणे और दे दे सैं, बाहर लिकड़ूं जिद कदे कोई किम्मे टोक दे सै। बहू नै तो बहुत दुखी राखो सो, बता। कुण साला कहवै था? बताइए, मुंह तोड़ के आऊंगा इब्बे। घणे दिन होगे जब तो सिल्लू कहवै था, अर वा बिमला कहवै थी। वो गंदलिया। ए माँ, उसका सिर में पहले ही गुमड़ा है, मेरे हाथे मर और जागा। सींग सै जमाऊंगी, इसा मारूंगा उसका। अरे पड़न दे, वाए बात सै बेटा, तू सब पता हो ना, तो किसे साले की हिम्मत कोनी, कोई किम्मे कह जा। ठीक सै माँ, चल, मन्नै पीसे तो तावले काम कर। चल। सृष्टि, ए सृष्टि। भाई। ठीक सै तू? तन्नै फोन भी ना करया। फोन के करणा लागै था? तू नू बता, तेरे गैल के करण लाग रही है ये? के करण लाग रहे? के हो गया भाई? झूठ क्यां तै बोलण लाग रही है? जो बात सै ना, मन्नै बता। मैं क्यां की झूठ बोलूं? मैं तो कोई झूठ ना बोलती, सब किमे ठीक तो है। यो दारू भी पीवै बटेऊ, तन्नै या बात तो कदे ना बताई। फिर दारू तो भाई दुनिया पीवै है। तू या बात कहण लाग रही है? बाबू बीड़ी पिया करता ना, जब मैं उठ के भाज जाया करती तू। अब बाबू मन्नै बास आवै सै, के बात? तो भाई, कर्मां में जो लिख रहा है, वो ही मिल्या करै, उस तै फालतू कदे ना मिलै। कर्म तो तन्नै धक्का तै फोड़ राखे सै। भाई, धक्का तै कौन अपनी जिंदगी खराब करके राजी है? थम इसी बात करण लाग रहे। तन्नै कर राखी रे धक्का तै। भाई। तू नू बता। ये एक और नंगड़ आ गया आड़ै। के लेणा है तू? किसने बुलाया तेरे? जबान संभाल के बोल, समझ गया? ओ। मेरी बेबे ब्याह राखी सै आड़ै, समझ गया? आज बे कहूँ आवाज नीची राख। तू भी नीचा बोल तो। के कर देगा नहीं तू? म्हारा बेच कोनी राखी है, ब्याह राखी है। अरे, बेच से तो बुरा हाल कर रखा तू। इन्हें के तो चुप कर ले। क्या तै के ना भूल जाऊंगा यो, अक मेरा किमे नहीं लगता। अच्छा। इसने सिखाया गांडी अपना भाई। के करवा के छोड़ेगी? हैं? थाम के करके छोड़ोगे? हमने क्या कर दिया ऐसा? इसका जीना हराम है। किमे ना कर रख्या। हाँ तो काम ना करती, मुंह जुबान तेरी सही इसका। शर्म कोनी आंदी भाभी थमने? क्यां की शर्म है? क्या कर दिया हमने? माणस मार दिए? माणस तो मार दिया ना, तो उरे तन्ने कौन रहने देता? जेल में पावा पड़ी। ओ चाचा, म्हारे घर का फैसला अपने आप सुलझा लेंगे, तू तेरे घर जा। यो तेरे घर का फैसला कोनी, गांव का सरपंच हूँ मैं, समझ गया? अरे या भी किसी की बेटी होगी, हैं? बेरा पाट जागा, यही मार, मार नहीं बे। मैं तो एक बात बताऊं, पूरा घर में भी दर्शन करने तरसेगा तू, जेल में पा पिटोगे दोनों जने माँ बेटा। अब तो सारा खोट इसे का है ना। कोई बात कोनी, इसका खोट सै, किसका खोट सै, वो तन्ने बेरा पाट जा, उड़ै जागा ना तू। तू एक काम कर, तेरा बैग ले। मैंने उस दिन समझाया था ना तेरे तई, अक भाभी भी मान जा तू। औरत हो के ना एक औरत की दुश्मन बन गई। तो रुक जा मौसा। मैं तो किमे ना कहंदी कदे। अच्छा, ये भी तो मौसा, एक मिनट रुक जा। के कह तू? तो भाई, मैं गैल चाल के के करूंगी, जुकर भी रखा है। तो उरे भी के करेगी बेटी? उरे तन्ने ये मार देंगे। के बात है? तेरा भाई आया है तेरा घर ने। मानू भाई, पर मैं तेरे ऊपर बोझ ना बनना चाहती। अरे एक यो ही कारण है जो मैंने तेरे आगे कदे अपने दुखड़े ना के कोनी अपने? एक बात बताऊं, कोई भी बाहण आपके भाई पे बोझ कोनी होंदी, समझ गई? ये अपनी दकियानूसी बातां ना छोड़ दे, अक तेरे ऊपर बोझ कोनी बनना चाहती। बाहण तो भाई के दिल में बस्या करे, समझ गई? जा बैग ठा के ल्या। अरे इन दिन बता रहे मैं। जाना, आड़े रह गया। बताऊं तन्ने। ना रहने दे, इनका तो इलाज मैं कर दूंगा राहुल, चिंता ना करे। और कोई बात कोनी। जा तो ल्या। जड़ा भी चलो, उड़े मैं थारे सेती सूं। तो सरपंच साहब, क्यों बात ना बढ़ाओ, आड़े सुलझा लो ना। अरे के सुलझा ल्यूं? हैं? के सुलझा ल्यूं? पूरा लोटा तू गलियां में, अर तेरी माँ तेरी मेर ले, शर्म आनी चाहिए तन्ने। मौसा, अपने हाथ गंदे क्यां तै करण लाग रहे हो? होगी गलती। अच्छा, बालक, अरे या बालक कौन थी? हैं? यो बालक है, अर वा बालक कोनी। कोई बात ना, आगे कोनी करांगे। ठीक सै, कर दे भी का। ले जा बेटा इन्हें। सृष्टि, कुछ ना कहूंगा मैं, दारू दूरू छोड़ दूंगा सब किमे। जिस दिन छोड़ देगा ना, उस दिन देख लेंगे। भाई, समझ गया? सुधर जाएंगे। क्या के सुधर जाएंगे ये? इनका अकल ना लागे, दोनों माँ बेटे एक से सही है। मैंने और दहेज का केस में दोनों माँ बेटा ने भीतर कराऊंगा, ले जाएंगे। हमने कद दहेज मांग्या है? हाँ, वो तो बेरा पाट जाएगा, बेरा पाट जाएगा। तो सरपंच साहब, एक बार फिर सोच ले अपना घर को। मैं सोच लूं, हैं? म्हारा, मेरी बात सुण, म्हारा घर में तो आग लागेगी, पर थारा कर देंगे। मन्ने उस दिन तेरे काना में तो न्यू इशारा में बात काढी थी। जमा बेटे समझ जाएगी और समझा लेगी आपके बेटे ने। जंगला में तो देखेगी ना मौसी, कोई मन्ने कढवा दो बाहर ने। लोग तो बाट देखे मुंह पाड़े म्हारे छोरे का ब्याह हो जा, अर या ब्याह होए आड़े ने उजाड़न लग रही। सही कहो भाई थम, जुर्म करण आला तै बड्डा गुनहगार जुर्म सहण आला हो है, और गलती सारी मेरी है। मन्ने टाइम तै आवाज उठा लेणी चाहिए थी, मैं इतनी दुख ना पाती। भाई, मैं कमजोर न्यू ना थी अक मेरा भाई कमजोर है। मैं कमजोर न्यू पड़ गई थी कि मेरे भाई की सारे बेइज्जती हो जाएगी। और मैं घुट घुट के कितने दिन रहूंगी मैं? चल तू ठीक सै मौसा? ठीक सै बेटा, जा। और कोई भी बात हो ना, फोन कर दिए, मैं उड़े हाजिर हो जाऊंगा। कोई बात कोनी, तलाक के पेपर और तैयार करवा दूं मैं। राहुल, तलाक तुलूक की के सुद्धा है यो? सृष्टि, एक बार तू तो सोच ले, आपां सुथरा घर बसावांगे। मान ले सृष्टि एक बार। अच्छा, आज ये बात तेरी याद आवे है, कल कित था तू? चाचा, तेरे पां पकड़, मेरा घर बसवा दे। घर तो बस लिया तेरा, आज और खा ले घर की दाल रोटी, तड़के तो उड़े जंगले में रोटी खागा। तो थम तो गाम के सरपंच सो। गाम का सरपंच। अच्छा बुरा किमे काम हो जा, आड़े ही सुलझाण का फर्ज। तो मन्ने तो तेरे ती कही थी उस दिन, सुलझाण की खातर कही थी, अक समझ जा। तो ये मानन लगे तम को। इसके मानने का तो तड़के उठा मानिए और बता दी सूं, मैं उनका साथ सूं, थारे साथ नहीं। इब के होगा? माँ, वो ही होगा जो पुलिस वाले चाहेंगे। ना, मैं कोना जाणा चाहूँ उड़े। जाणा तो पड़ेगा माँ, एक काम करां हां, आपां गाम में छोड़ जावां हां, यो रास्ता है बस बचण का। बेटा न्यू कहा करे, कित्ते चले जाओ, पुलिस तो छोड़े कोना। देख, मैं तो मरे जांगी। तो माँ, मैं क्या बता सकूँ? माँ, सुन तो सही मेरी एक बार।